ಅದೇ ಮೈಲೋ ಇಂಟರ್ ಸ್ಕೂಲ್ ವಾಲಿಬಾಲ್ ಮುಬಾರಾತುಗ ಫಶನ್ ತಯಾರು ಫಿಮಿತಿ ಸಾಧಾರಣ ದುಷ್ಗೆ ಫಿರಿಹೆಂ ಬ್ಯಾಗ್ ಫೈನಲ್ ಮಿಚ್ ಫಿರಿಹೆಂ ಬ್ಯಾಗ್ ಫೈನಲ್ ಗ ವಾದ ಮಿಕುರಣಿ ಅದೇ ತಾಜುದ್ದೀನ್ ಸ್ಕೂಲ ಮುಹಿದ್ದೀನ್ ಸ್ಕೂಲ್ ಮುಹಿದ್ದೀನ್ ಸ್ಕೂಲ್ ಮಿಚ್ಗೆ ಫುರ್ತಮ ಸರ್ವಿಸ್ ನಗಾಚಿ ಎಸ್ಗೆ ಕುಳುಂತರಿ ದ ಫುರ್ತಮ ಪಾಯಿಂಟ್ ಟಿಎಸ್ ಮಿ ಹೋದಿ ಅಂಡ ಎಕಿಗ ಹಮ ಕಾಮೆಂಟ್ರಿ ಗ ಶುಯೇಬ್ ಬ್ಯಾರ್ವಾಣ ಹಮ ಪಾಹಕೊಲೆಂಜೆ ಶುಯೇಬ್ ಬಾಬಾ ತಾಜುದ್ದೀನ್ ಅದಿ ಮುಹಿದ್ದೀನ್ ಫೈನಲ್ ಗ ವಾದ ಕುರಾಯರು हम मिदे स्कूल की वेस हम वली वेस वाह को लेवे हम स्कूल वारा रांगल कुरियर तक होदम ने जुआन रांगल कुलुन थे मिस बनी किन बा जुमला गोते गम्मी मुबारात आ मिदे टीम के फरातुन फेनिकिन गोस्फा कुलम बलार को बा रांगल कंत ते किनो ते अल्मिंग मुस्तकबल एम रांगल केन हिवा कंत ते पॉजिटिव कंत ते दो फाह कोला अरे फाह कोला हम वली मिहार मिदने हम एद्दु हंग अनेद्दु हंग हम तंकोले हम एडवांस हम कुरी गलमेन हम उमुरु फरात गलमेन फेनिकिन दी वी हैस बोडा हम तंकोले बोडा मी बैडमिंटन स्टाइल गोता गलमेन हम बॉल तक दात एनस मिहार हम तीन टच हम को हम गिना टीम तक हम अटैक करमन दातंग मी फेंडन हम डिफेंस के समय एगोतंग हम फेंडन रंगल सर्विस तक उलुंतरिंग फरात गलमेन फेंडिंग एबदे माने की कुरिमो गलमेन एबा उजाला कं कोम्मे स्वरक इराद करे बीती मी कुदी उमुरु फरात को फेंडिंग दागन फा कोलन फुरसतो de मिहार नतीजा की एकेंग एके ay tajuddin school kuri attack muhiddin defense ko fane kas ball hawaz mukuri ade wara balala hama hamjehila kulun terin kulabun datam penige midani ami paharo ade rangala bola receive nu kurevigen tajuddin point libigen midi fudera garangalu de rally फेनिगे मिदिए मिचके वारा कुरी कोल वारा बाला हम जहिला कुले तम फेनिगे मिदन मी उमर फुराग हम फाह कोल्लेवे अमेन हम वी हावेस बेकार बोल अफनु आनुलानु त परवा कोडको कुलुन तेरिं हम नुकुले हम वी हास बालागे कुले तम फेनिगे मिदन दे दे मेहर नतीजा की मुहिद्दीन दे ताजुद्दीन दे मुहिद्दीन के कुलुन तेरिं कुरी अटैक मी फारो मा रंगल कन्नु एम्मे रंगल कन्नु फोनो वाले उनी की तीन एद्दे में हर स्को है कि दे शुएब किन बफाह गोलान की हा मुहिम मुकामे बामी रैली तम फेनी के मिदार हम फदेर का दीगु रैली के फाह में कोरी बार वे टेक द गन फ्रेंड्स वार बाला तीन टच हम कोल्ला हम टेक कोल्ला अन कस रिसीव कोल्ला कांत तक कोरे दात में हमारा हम को रैली त फेनी के मिदानी एक कोल दीगु रैली एली फाने काने कोल दीगु रैली एली वार बाला के मुरिया कोन तेरे स्कूल का फेनी के को बा मम्मी कहा फाइनल में सेकंड कुंडर में कुलुन तेरिंग तो कोचिंग स्टाफ हम बोड विस्नापुरी कांत तक एम बोडंग हम विस्ना मंदाने हम कुलुन तेरिंगे हम इंडिविजुअल स्किल वी हैस बोडंग हम एडवांस कोरेवे तो ए ओलियंग हम बिल्ड वांग मेने हम टीम में गोतु इंडिविजुअल स्किल हम रंगल वेगे एम बोडंग हम फोकस को हम गिना कोच फोकस कोरम मंदाने कुलुन तेरिंगे हम लेवल हम एद्दु अब रानेद्दु हम रंगल कोरेवे तो एक सबंग आर्गुमेंट फेंडिंग एबदे हम मी ओलिगे हम मिबुना हम सर्विस डिपार्टमेंट हम रिसीवर्स अटैक हम कुलुन तेरिंग मसेक के कोरम दातंग हम मिहार दुनिया हम एम लेटेस्ट हम मॉडर्न ओली कुलो मट्टा का हम हत्तरे मिहारो उसको है कि फारो वारा रंगल अटैक हम बेणु वाताना फुदर का स्कूल दीव कुलुन तेरिन ताजुद्दीन के अराल अहमद तिहान अदराल एनक फरातु हम मुबारातु का वार रंगल कुल में पेने के टीम के हिमेने कुलुन तेरिन तेरे हम स्कूल दीव कुलुन तेरिया अने कुलो एम्मे गीना पॉइंट ताजुद्दीन स्को कुर एक कुलुन तेरिया कंगे हम यगन स्टेगन दानु मुबारातु का विभारो दिबरो कुलुन तेरिया बोले मसे कुरी है नमेस अदे एक नगे कुरी कोट गौरी कुलुन तेरिया तेम्मे आहा कुन तक बोल आगे जैसे तम फेनिगे दे रंगलंग हम पोजीशन वेफल दिबरो हुरी तेम्मे बोल रिसीव करा दे अदे पोजीशन फोल्ड हाय फाहिम में हर स्को है कि अदे फाहिम दे फाहिम में हर नतीजा आएगी ताजुद्दीन कुरी अटैक में फारो दे तेरे हाय फाहिम अने कास ताजुद्दीन लीड मिनेगी ताजुद्दीन बाजार हम फाह कोलें जे हम बेंचुगा वारा मुहिम अदे स्टाफ मितिबे अदे टीम के कोच गोतुगा सोफान मिहिरेरु असिस्टेंट कोच हम आदिल लकीब सम बोलीगा में फाह कोलें जे हम एक कोच दन्नो जेनी
ते राज्य का हम वली का तजुर्बा हुरी देखो चुम मिति भी हम बेचो का क्या वारे एडवांटेज बा मी ताजुद्दीन स्कूल हासको मैं अला कुदिन हम जस्साल हमें कंग अड़वाद बेनो यार मी देखुन तेरे मतलब मी देखो चुम के इरुशाद हुरुमकी अदे वरम मुहिमक हासको हम बेबे मी राज्य अंगे गवर्नमेंट टीम के सम कोच मिगत हम मी अलबन फेनिग मिदनी हम ताजुद्दीन के बेंच को बाजार सोफान की सम राज्य का मिवगु तो हम नंबर 1 एक हम कोच तेरे एक कोच एम हम ताजुद्दीन कुदिन नोने ताजुद्दीन का मिहार अरमान कुलते न वारा बड़ो हिंगा मजू में वारा बड़ सपोर्ट है मिदे कोचों के फरात लिबि गेंदान अभी पारो अराल कोनवाली बोला बेर मिदी एकने मा एकने अरा कोनवाली हमलाय सर्विस रिसीव नु करे विकेन अनकास्ट द मुहिद्दीन लीड मिली बनी द फाइनल मैच अशोक कुरिय दान फर्स्ट सेट हैनु तो फर्स्ट सेट बेस्ट ऑफ 5 हम बेस्ट ऑफ 5 दान हम एने बस भारत के ग्रुप स्टेज के मैच तक कुळे मुंदी बेस्ट ऑफ 5 कन्नो है आदे हम बेस्ट ऑफ 3 या कुळे मंदी अब कारो तांकोले पासे है कोल्ले उनी हम दन्ना जे अदे मुहिद्दीन मैच का प्रथम फहारा दे पॉइंट के लीड मिनेगी ರಂಗಳು ದೆಮ್ಮೆ ಅಲ್ಲಿ ಬರೋ ಮಸೆಕ್ಕ ಬಾರ ರಂಗಳು ಆರ ಮಸೆಕ್ಕ ತುಂದೆಮ್ಮೆ ಏನ ಬೋಳ ರಿಸೀವ್ ಕುರಿ ಅನಗಳು ತಾಜುದ್ದೀನ್ ಕುಳಂತರಿ ಮಿ ಫಾರುಸ್ ಆರ ದೆ ಟೀಮ್ ಉಸ್ ವರ ರಂಗಳ ಮಸೆಕ್ಕ ಪೇನ ಉಸ್ ಮಿ ಫಾರು ತಾಜುದ್ದೀನ ಪಾಯಿಂಟ್ ಮಿದೆ ಬುನಿ ವಾರ ಮಸೆಕ್ಕ ತುಂ ಹೋದಿ ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಆಮ ದಣ್ಣ ಜೇನಿ ಅದೆ ವಾರ ಮಸೆಕ್ಕ ರಂಗಳು ದೆಮ್ಮೆ ಆಸको लिबरो के मसೆಕ್ಕ ದೆಮ್ಮೆ ಫಾ ಹಾಕೋದನ್ ಜೇ ಬೋಳ ರಿಸೀವ್ ಕುನಗ Faros Muhiddin kulun teri na bola hawa nu gore bigen ada natija ne kolu nuwe ka badalu mi me har natija ki nuwe at service netam me de jersey number de ade yaman ade Muhiddin unne ki services beram mi de दिहे नती चावरा हम को मिदनी में दुगे मैच दंबारा तुगे अंग हम बागे फाइनल बस निमी फणी बागोय दु स्कूल अंग बागे अदे मिमुर पुरा गंग बागे चैंपियन का होदा फणी अदे मी फार सर्विस निसी नुकुरे विगे ताजुद्दीन वाने का स्पीड मिने की 11 दिहे मिहार स्को एके और बार सर्विस से आदे नेटुक जहीफा अने मुहिद्दीन के कोट एट्टिगें अदे बार अदि है ताजुद्दीन के कुलुंतेरिन के तेरेंगे में बार सर्विस नगा एक कुलुंतेरिया में टीम के जर्सी नंबर 12 बार रीत सर्विस तक एफएन के में जर्सी नंबर 12 द यूसुफ इवान शनून के फरात हमारा हम फ्लोट बॉल तक एफएन वारा क्वालिटी सर्विस तक आम कोते गवर्नमेंट हम एम में टॉप लेवल का राज्य के प्रथम डिवीजन के सम पेन का सर्विस बड़ा आला हम वारा रीति हम उधर का स्पीड का हम फ्लोट का बॉल है हा बड़ा मूवमेंट ना सम बेणु आदन प्लेस को लाता पेन के मिदरें को बॉल अन्न स्पीड बार का हम किरिया नेट का जेहिनुला मिदनी हम कुलुंतेरिन ना रिसीव करंग उदगु आता में पेन के मिदनी 17 पॉइंट के लीड अदे इवान के सर्विस संगे ना होदा दी मति ताजुद्दीन अमी पहर सर्विस रिसीव को अने कोलोंग तेमे सेटर यहा बड़ा विस्नागे नो हुरी बोल अन्नान कमक अदे वारा मुहिम सर्विस गेल्लिगे मेदे ताजुद्दीन अदे बार असाद अदे मुहिद्दीन के सर्विस मी फारुस बेरम मिदे अदे मी मुरुफराग सर्विस वार मुहिम वाण कोम्मे मेचिग सम मेच काम करम बेणुवा कम गवाण मारंगलु सर्विस रंगलु रिसीव मी वार मुहिम मुदे फैक्टर गोतु हम फाह कोल्लेन जेहेनी हम एम्मे टॉप लेवल गवेस एम्मे मुहिम फैक्टर गोतु गल मेना फेनिगे मिदनी अदे रोटेशन फोल्ट मिदे मी फारुस रोटेशन फोल्ट कम
අද නොබෑ කුළුන් තෙරියා සර්විස් මිදියේ අද ජර්සි නම්බර් 10 है सर्विस दाम में जे anyways the judge number आशा सर्विस कुरमा ही मुर फ्राग है ना समय को तक कुरे जान में इतुरु चांस है हमारे रेफरी दे ने को तो हम अनेक के समय ताजुद्दीन मिले बने फुर्सत अभी पहाड़ वाले लिबरो रंगला बॉल रिसीव नु कुरे उन्हें 16 बार ताजुद्दीन के सर्विस तो हम वारा रंगला फिनिंग के मिदानी फुदेर का बार वारा टेक्निकली हम रंगल सर्विस तक के नागातम फिनिंग के मिदानी स्मिबार सर्विस बेर मिदिए शोब किना बफा को म्यू बार आतु के फिनिंग के मिदा इंडिविजुअल कुलुन तेरी नब्बलारो मी हुन्ना बा एम्मे फुरतम ओली कुले कुलुन तेरी गेम फुरतम मदास कुरानी बोल आगे जहां बेणु आगोता रिसीव कुरमा बोल कोनु आदा आगोता दे हासत सर्विस मिकंदत का बाजार बेसिक कंदत किहा वरक आको रंगलु बा मी एहिम मुबारत का आला बाजार इंटर स्कूल के मुबारत का आला बाजार ಅದು ಇಂಟರ್ ಸ್ಕೂಲ್ ಎಹೆ ಮುಬಾರತ ಮಿ ಮುಬಾರಕ ಫುದೇವರ್ಗ ಹಮ ಕಂಡೀಷನ್ ನಗಳು ಮಾಡೆ ಕುಳುನ್ ತೆರಿಗೆ ಸ್ಕಿಲ್ ಲೆವೆಲ್ ವಾರ ನಗಳು ಕೋಚಂಗ್ ಹಮ ಎಬತ್ತಿ ಬಿ ಹಮ ವಾರ ಬೋಡಂಗ್ ಹಮ ವಿಸ್ನಾಫ ಕುಳುನ್ ತೆರಿಂಗ್ ಹಮ ಇಂಡಿವಿಜುವಲಿ ಒಲಿಗೆ ಬೇಸಿಕ್ ಸ್ಕಿಲ್ ಹಮ ನಗಳು ಕುರುಮಟ್ಟಗ ಇವತ್ತು ಅಲ್ಮಣ ಫೆಂಡಿಗೆ ಎಬದೆ ಮಿಹಾರ ಹಮ ನಗಳು ಎಟೇಕ್ ತಗೆ ವಾರ ಕ್ವಾಲಿಟಿ ಸರ್ವಿಸ್ ತಗೆ ಎಫೆನೆ ಹಮ ಸೆಟಿನ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಬಯಸ ಹಮ ಕುಳುನ್ ತೆರಿಂಗ್ ಹಮ ಸೆಟ್ ಕುರುಮಗೆ ಬೋಳ ತೋಗ ಹಮ ಇನ್ನ ಹಮ ಲೆವೆಲ್ ಗೆ ವಾರ ರೀತ್ ಕೋ ಬೋಳ ಹಮ ಉಸ್ಕೊಲ್ಲಾ ಫಿನ್ನ ಅಲ್ಮಣ ಫೆಂಡಿಗೆ ಎಬದೆ अते मिहार स्कोए की मुहिद्दीन साद ताजुद्दीन सतार अदे मिफार बोलूं मुहिद्दीन के कुलुन तेरिया बोला रिसीव कुरी दे फुदेर का बारंग है बोले का पुमाय कीगा ओवर हैंड बोला रिसीव करूंगे बदलूंगा एनेंगे में कॉन्फिडेंस एक गोता है ना बोला रिसीव कुरी दे आशार तेर फुदेवर काढला कुळून तरी मिथी बिहंकम फुदेवर का हमा रोटेशन होता पोझिशन तक आम कुळून तरी विस्नातम पाक कुरेगन होता आ कोचुम वारब्बोड पोझिशन इन कुळून तरी निवशा देतम फेनिगे मिदनी कुळून तरी तिमेंजे मागाम तक अबदसे शीट इवाटा जान कुळून तरी पोझिशन मिसविय नुदी हबा पासे पॉइंट इंपोर्टेंट टीम ಅಲ್ಲಿ ಬಿಯ ನುದಿನು ಮಟ್ಟಕ ಮಸೆ ಕುರಮ ದಾತಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದನಿ ಅದೇ ಮಿ ಉಮರ್ ಫ್ರಾಗ ಎಮ್ಮೆ ಒಂದಗೂ ಕಮಕಿ ಪೊಸಿಷನ್ ಬೆಲೆ ಹೆಟ್ಟು ಆಮ ಗೊತ್ತೇಗ ಕೂಡ ಉಮರ್ ಫುರಾ ವೀಮಾ ಎಕುಳುಂತೇನೆ ಮಿಯೋಗತ ಮಸೆ ಕುರಣ ಆಮ ವಿಎಸ್ ಬುಡ ಬೋಳೆ ಫೋಕಸ್ ಕೊಕ್ಕೆ ಬೋಳ ಕುಳೆವೇತ ಎನ್ನಮಸ ಮರೆ ಮಿ ಕೋಚುಂಗೆ ಮಕ್ಸದಗ ಮಿಯೋಗತ ವಾಂಜೇನೆ ಬಕಿ ಗೊತ್ತಕ ಬಟ್ಟಂ ವೆಗೆ ಕುಳಿವರೆ ವೀಮಾ ಹಮ ಪೊಸಿಷನ್ ತ ಬರ ಬೋಡ ಬಲ ಹಟ್ಟಂದೆ ಜೇನ್ ಎಮ ಏಗೆ ಬದು ಹಮ ಏ ಸಪೋರ್ಟ್ ಮಿ ಫೆನ್ನೆ ಎಳಮೆನ ಹಮ ಕೋಚುಂಗೆ ಫರಾತ ಹಮ ಪ್ಲೇಯರ್ ನ ಫೆನಿಗೆ ದಾತ par mifa harus bolong bola receive kuram mase kuri de furatama time out taj ade muhiddin minege me haru score ki vihi saada tajuddin vihi muhiddin saada अदे कुळो मिदनी इंटर स्कूल वॉलीबॉल मुबारत के साधारण दशक उम्र फुरागे फिर हिम बैक द फाइनल मैच ताजुद्दीन स्कूल मुहिद्दीन स्कूल वाद कुरो मिदनी द मुबारत का फागो जे इंटर स्कूल मुबारत तो गवर्नमेंट एम्मे बोर्ड हम फागो के मिदनी दे माले बेरु स्कूल त रत्त कण निस्बे वा स्कूल तक कुळ मुंदात अदे मी उम्र फुरागे अंगिम बैग चैंपियन कम बा गोयदु स्कूल होदी अरे मुहिद्दीन की अरे विदिगी लीगे टीम ते माले विनिगिली माले के आवा माल तोलो विलिगी लीगे स्कूल अरे मिफारुस ताजुद्दीन पॉइंट भी मिदी का विसाद में हार स्कोर की दे बादल जर्सी नंबर फाहिंग अना मामिर हुसैन मेरी यमान जकी के बदलूगा बड़ यागिंग कुरवेणी फुदेर के बोर्ड लीडर के गोतुमाय की हम कुळुंतेरिया फुर्सत दिनो मग गोतुंग एंड इरुई कम अदे फार सर्विस एतेर राल के सर्विस एना काम है गोते बाजार ताजुद्दीन के हम सर्विस त हम वारा क्वालिटी
ade wara beenu watana place kollata fening hama hurelafa bolaga jahatane nu fenige nu de abudus kommes ek kanaka service kunata bek koto gama beenu watana service kuratan fenige miden warnagol demmes tin kulun tering ma sikkes dem faha kollenje ade setter wara bahala wattali koto ge meda ename sena ade faliga im boleka tajuddin faliga im boleka maseke kurima ade muhiddina point leaf moti fanara 22 ade wara raulu demme jersey number 10 net mati gay bola atof ahmad firag enim mali de kulun tering ha volige technique ta fudara ka hama 10 koppa hori kan ebigende ara smart moves ta ke sound men finishing abade enu da shueb ade attack ta busam fudara hama ragala hama jump kolla fa attack kolla talmana finishing medene amode mige kurin almana finishing den mulisa bimmati ga tibegen kulun tering kuleta enas mihar hama hillali hama asama approach kolla hama kulun tering hama ragala hama arm swing ara machara kulle mase kora talmana finishing ebade ade ashara 22 mihar score eki muhiddin ashara tajuddin 22 andam service negi ade libero receive kolla me par hawal kolla jersey number 7 enes rangala kaddem bola receive and kuravu ade muhiddin team hama attack take revigen noon gotaga wara hunda gogen daan amne boda fenige medeni hama we has boda hama uka bola take muhiddin school farado anakulun services hama gina kulun tering anda amun service kuratam fenige medeni de mi umuruga ade overhand service ta hama fenige mediyuma ki hama avoliga mi umuruge kulun teringe hama kibaga hunar hurikan sabit kodde kameke hama danna hengoti ude waraka hama quality service mi fa harus sama fenige mede wala read service rangala receive nu korevegen ade tin kulun terinde me waha kanu dekki ade furtama set fan service ashara furtama set fan service ashara tajuddin mihodi maila inter school volleyball mubaratuge sadharan dashge firihim bage final match ga tajuddin adu muhiddin school wada kura match de furtama set fan service asharan tajuddin mikamap kuri de set waragen furtama dihawaraka point ama wara wad veri ko diye kolaka point en ikada gotaga enames diha point libunu hisabun ade ama yusuf ivan shanun ge hama team ge captain ene ki tajuddin ge enage mol service ta ka ki ga hama 4 point ge lead tajuddin un negitam fenigen die lead ay ki ga hama e team un den hama je hilafa lead fulako ade set kamyab kuri ade inter school volleyball ambarata ki hama inter school huriha ambarata ki sama huriha kuliwarek ga sama e kuliwarek ga mustaqbal emme rangala fenigen dana mubarate dannon jeheni komme kuliwaraka badali kamga vies volley badali kamga vies miharu gaumi team ga himene kulun teringe nanta kiyali kamga vies sama inter school um faha ga gen de kulun tering on mena fenigen midani hasako hama faha kollam beenu waawatulu ama faha ga gen dia kulun tering am mubaratu ge champion kam hodi kulun tering gena kom uleni ade nilam genam faha kollen je visham uzam mi kulun terinna ke inter school level dun emme furtama hama vidalan dia kulun terege form furtama edition ge club tak on mena fenigen midi ade shine wesama ade hama kiha muhim kame ba shoeb faha kollani coach ge haise to mi inter school mubarak mi hama volley ge mustaqbal kar volley ge youth development program gotuga kiha muhim kame gotuga to faha koran mi mubarak kiha support libe ba school tak ade school tak sam fudeverge support libe hennama sama mubarak onna dos college ge gotum farega iha ideve gote parent farato no feni higa dan hennama sama jumla gote galon hama faha kolla gina hama beden weringe ebbar lon hama libe gina beden wering hama request score monde hama we has gina dostage wanden hama kulun terin nan hama nagagen hama kulun terin dabba kulevena intizam take revi gen diu ekoto school mubarak dalma me faha kore enden asumi hamara mi sports gina kudin take hama veddu man hama libe ranu ge fursate gotuga de mubaratuga maadamavis final match take kulevigen dan de medu kuriya midani sadahar dashka umur furagan him firiam final
දෙවන සෙට් අධ්‍ය ටීම්ගේ කුළුන් තෙරි මෙහර කෝටාරම් තයාර මෙන්න ගොඩක් ගබෝ කරේ ගොතු ගාදේ පායුද්දීන් ස්කූලුන් හම ඒ ටීම්ගේ බෙන්චුක තිබි කුළුන් තෙරින් හිමනෑගේ මිසෙටත් තයාරම් විදනි දේ ටීම්ගේ තිබි ඌරිහා කුළුන් තෙරින් ආම් ගොතෙක් ගගින මිස්තෝග බෙහෙනු කුරා ස්කූලෙක් ගොතුක ශාහිද්දීන් ෆාහක් කොලෙන් ताजदीनु कैप्टन इवान सर्विस वारो सर्विस दे रिसीव कुरे वेगो तेन्नुवी वरदम पॉइंट ताजदीन अम्मिदिबुनी मिसेटुगे ಅದರ ಕುರಿನ್ ಫಾ ಕುರಿನ್ ತಾಜುದ್ದೀನ್ ಜೋಸಿ ನಂಬರ್ 12 ಅದ ಯೂಸುಫ್ ಈವಾನ್ ವರ ಕ್ವಾಲಿಟಿ ಸರ್ವಿಸ್ ಕುರಾ ಕೊಡುಂತೆರಿ ಅದ ಮಿಫಾರು ಸರ್ವಿಸ್ ರಿಸೀವ್ ಕುರೆ ಗೊತ್ತೆನ್ನುವಿ ಅದೇ ಬೋಳ ಮತೀಗ ಹುರಫಾಮ ಕುಲ್ಲೇಕ ವೆಟ್ಟೆ ದಂ ವೆನಿಗೆ ಮಿದನಿ ಅನೆಕೊಳುಂ ಹಮ ಬೋಳಾಗ ಸ್ಪಿನ್ ಅದೇ ಮಾತು ಮೂಮೆಂಟ್ ಬಲಾಲ ಸಾರುನ ಫೆಂಡಿಗೆ ಎಂದೆ ವರ ರೀತಿ ಕೊಂ ಹಮ ಫ್ಲೋಟ್ ಕುರಂ ವೆಂ ಅತ್ತ ಹಮ ರೀತಿ ತಿಲ ಹಮ ರೀತಿ ಕೊಲ್ಲಾ ಫಿನ್ನತ ಬೋಳಾಗ ರಂಗಳ ಜಹಾದ ಮಟ್ಟಗ ಅತ್ತಿಲ ವಿಎಸ್ ಬೋಡ ಓಪನ್ ಕೊಲ್ಲಾ ಹಮ ಫ್ಲೋಟ್ ಕುರಾ ಸ್ಟೈಲ್ ಹಮ ರೀತಿ ಕೊ ದಮಾಲಾ ಫಿನ್ನತ ಅಲ್ಮನ ಫೆಂಡಿಗೆ ಬೋಳಾಗ ಮೆದುಗ ಫುದೇರಕ ಬಾರಂಗೇನ ಸ್ಟ್ರೋಕ್ ಕೊಲ್ಲಾ ತಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದನಿ देवानगे सर्विस मिपारो रिसीव एंड नुकुरे उनादे जही चैगें हतारो पॉइंट अदे कैप्टन इवान स्को मि कोद्दिनी अदे मिपारो इवान के सर्विस कामयाब अदे टीम के में मैं हथियार की हम फाहा कोल्लन जे ताजुद्दीन के सर्विस तके मिफार इवान के सर्विस नेट मी दिए याद फाहे एके अद एके फाहे मुहिद्दीन एके ताजुद्दीन फाहे मिहार स्को एकी राल कुरी एटे को रिसीव एंड नुकुरवुन हाइंग एके मिहार स्को एकी ताजुद्दीन कुलंदरिगे सर्विस मिफार अदे एम्मे रंगाळ कन्नु देम्मे ताजुद्दीन के कुलंदरिन बोला फुरतमा टच जस्साले उनी आतफ के सर्विस वारा बार अदे ताजुद्दीन कुलंतरी वारा रिसीवर्स कोफी अभी बारो जर्सी नंबर 11 बोला निम्मादी सहवान ए मुहिद्दीन के एम्मे रंगल कुलंतरी गोतो गलमेन फेनिगे मिदनी उरी हाकम कब्बादारस आतफ अनेगे सर्विस तबस वारं हिग्गम बादाल मी फारता कोले मातिंग एන कुरी सर्विस बेरम मिदी उधर का बार सर्विस आने को रिसीवर्स दे मेरा दे नेटू का जही चे दे में तार दिन कुलुम तेरिंग बोले मासे कुलुम तेरेगा अंडा वमुन्ने की सर्विस तार दिन कुलुम तेरिंग फार हवा खोल दिया ना बस जन फारा अटैक कुलुम के फुर्सत दार नाला अटैक कुरे आने को रिसीवर्स रंगालो दे मातोफ के मी सेटू का फेनी के दाम में दी गुरीली मी पहारो राल फोन वाली बोला एम्मेरंगला रिसीव करे गोते नेन में स्कूल तेरे वारंगला मासे के कॉफी दे में बोला रिसीव करे वे तो ये बोला बेर अम्मी दी
de hayen ashe mihar score eki Muhiddin hay Tajuddin ashe e team match fashaine ge 4 point ge lead madum kuda ummidannani de kulun terinna hama tangole farwa goda ko mistake hedigenne danne par war baga wattadi bol jemuge badaluga den me war smart move mifrag faratum fenige midi kuri kota den me bola ena wattadi tam fenige midi Ivan rangalu eteke de receive kureve gotennu idemme de Ivan ki iskolun kuru kulun tiri ashiyonundum badarstan kol biya konuna kulun tiri enna me seena ge faratun war rangala hama mechuga eteke tak fenige miden ade mi faru Muhiddin school a point hoda midini team ge jersey number 11 Zahwan Anda munnegi service demi paharu attack kaamyab kurave gotennui Mifra adde me setter bada hatten utta ade Mifra liga in bole ka demme Tajuddin set jersey number dihe mi kole wona atufa maaf karo jersey number dihe aaj Ahmad Jaiman de nuwe dihe mi har sko eki de Muhiddin war miharu kulun rangalu ko furtama set fashagat hisabu kaba miharu hama war rangala hama kulun terin hama jehida kuletam feninge me Tajuddin school nam yogu dimagen ule maseki emme rangala team ge kulun terina bola nimma tangule over confidence waniba mi umuruka kudinna waane astu pressure awe annana wagate ke amugotega alme mi mubarak kulema mide best of 3 mi mubarak final match gi best of 5 kulenje mubarate wima war gina set take kulenje hene win kuru mattaga ema kudin take e waregga ifata adun eha datikama ka vedana ade tera nuwai kuriyenga Tajuddin ha fudever ka hama rangalu hama service take komme kulun terege faratun sam fenna me annane service hama ekani tafat bodu kura tam besfenige midani skoge ade mi umuru furata oga emme quality ekkama ki rangalu service take daskot devun war durun anna bol take wima gina faharan hama receive kuruma hama dibe kulun terna undagu take dimawana Ivan Faharu ena bola spike kuren eriru bola uti tan hole tiri ga demme emme rangalu timing ga demme ne neru ni macchapu dihe saada ade demme bola jahane kulun terine tin kulun teringe medab bola vettuni 11 saada me harsko eki mi paharu bola receive kurave gotennui Muhiddin kulun terin ka fanare gar Tajuddin kulun terin fudever ka hama rangala hama visnage kule talmana fendige medani amma nujehen inna ball le veja watta deme sam point en hode to mase kure Ivan ge service wara bar mi far receive kora mase kuri adwara mase ke rangalu demme henna mes tin kulun terin megen demme bola nege to mase kuri time out Muhiddin negi ade Ivan ge service break kollumatta kama boda gabu kurene ena furta match start kurere negi service ge sama 4 point 5 point ena score koddin team aneka se ena service sam gos furtama service miss point minegi match ge devana set kulemu midat Ivan ge service
Bahar receive ko fane kolong bola Mahdin kola fonu asla Ral ena gete ko dem me fan receive kuri ena us bola beera midin ade Satara igar neka Sivan far service rangala receive kolla ena us bola hawa kure goten nui demme Ashar igar Muli set to him ka gotakan ama service su Tajuddin lead kuratan fenige miden Ivan bowler receive ko setter and bowler for hawa gol Angalo take me for war baro hamadai mi paharu Rangalo reliye the Tajuddin kolam minimum Navara 11 mihar score hiki Aneka Sivan for service nagan Dwara badagen de team ke kulun terin kulum data fenige midani ralge ete ko faru uttu af Anikol mi faru kuriya phone hali bola beram midiyai ade Zahwan kuriya take beram midi ade vihi 11 Ivan ke bar service mi faru receive kore ko thannu te 21 mi har score ki ade Tajuddin badale jazin bar hatte mifrah ge badaluga Ali Zahi komme setek gaves ade benchum kulun terika fursat detam fenige midani coach ade mipaharu setter ge arangalu point fenige mide bala ma tin kulun teringe meda bola wattadi bar 21 Muddin bar Tajuddin 21 Tewaram mati negi service libaro bala pudera ka wagutas libune na hamche hila bola receive kura ina me sen atuga jehifa bola beerdi ami faru negi service the internaga jehifa beeram midi Bavis tera Tajuddin kulun terin negi services beeram midi sada Bavis ade panara Bavis mihar score heki ale Tajuddin badale jersey number 4 Umar Fatik Jina de Shaiman Abdus Samad Ali ge badaluga Meri abi first bowler receive kure goten nui Ali Zahin demme bowler receive kure vetama se kuri they war bodu leading eba adis half point ke leading eba far rangala bowler receive ko ral bowler awal ko nice de Muhiddin kulun terin receive kurama se kuri bowler beerat diye demme bola konuwa dane kulun teriyenne the service soul game point ade baru service wara bar service ade me service ay kiga pan service soul and Tajuddin setu kamyab mi kuri Milo Inter School volleyball umbaratuge sada harun dashge firihim bage final match kulo midani Tajuddin de devana setu es kamyab mi kuri
වර රංගලා මිසෙටුක හම තාජුද්දීන් නිමිගෙන් දිසෙටුක කුණුතම් වෙනිගෙන් දිය හම එම්මෙ බොඩ හම ෆාහක් කොල්ලෙන් ජහනේ ටීමුන් කුරි සර්විස්ත හම බාරු සර්විස්ත එම්මෙ ස්ට්‍රෝං කමෙක් ගොතක වෙස්සම මෙජුක ෆාහක් කොල්ලෙන් ජහනේ තාජුද්දීන්ගේ කුණුතරින්ගේ ෆාරාතුම් පෙනිගෙන් මිදා සර්විස්ත දේ කුණුතරින් බෝලෑග ජහ ස්පීඩ්වස් නොතා ජහ බාරු මින්වෙ සම ඉතුරු එප මෙයනේ හම එහෙන් කමු අදේ වොලි ಇಂಟ ಸ್ಕೂಲ್ ಮೀ ಉಮರು ಫುರಾಗ ಬೆಸ್ಸ ಹುಳುನ್ ತೆರಿಂಗೆ ಇಂಡಿವಿಜುವಲ್ ಹುಣರು ತರಗ್ಗೆ ಫೋರಿ ಮಿಂಬರು ಅದೇ ಇತರ ಫಾ ಮಿಂಬರ್ ಅವನ್ ಮೆನ್ನ ಫೆನಿಕಿಂಗ್ ಬದೆ ತಿಮ್ಮಣ ಸೆಟ್ ಕೂಡ ಉತ್ಕೊಳಗೆ ತೆರೆ ಫರಾನ್ ಮಿ ತಿಮ್ಮಣ ಸೆಟ್ ತಾಜುದ್ದೀನ್ ಕಾಮೆ ಕೊಫಿಕಮ ಗವಾಣಮ ಅದೇ मिसेट कामयाब को मिमफ्राग फिर हम बागे चैंपियन कंग हो तुमके फुर्सत ताजुद्दीन अब फाह कोलन जे मी बारात की आ कुळुन तेरिम फेणुम गे इतुरुम दे राज्य गति भी रेफरी ननो त अंपायर उन बेस अदे अंपायर कम कुरुम गे तजुबा लिबिගෙන් දා මුබාරාත් එක්කන් හම ආමුකොන් හම මේ වොලිබෝල් ඇසෝසියේෂන් කුරියෙක්ගෙන් දා වොලිබෝල් अंपायरिंग कोहुगा ಫಾಸಾ ಫರಾತ್ತಕುಂ ಅದೇ ವೊಲಿಗೆ ಅದೇ ಅಂಪೈರಿಂಗ್ ಕೆರಿಯ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳ ಫಶಾ ಅನ್ನೋ ತಮಿಷ್ಟೋಗೆ ತಜ್ರಿಬಾ ಎಮ್ಮೆ ಪುರತಮ ಹೋದನಿ ಅದೇ ಮಿಫದ ಮುಬಾರ ಅತ್ತಕು ಕಿರ ಬಶುವೆ ಪಾಕೋದಣ ಮಿ ಮುಬಾರ ಅತ್ತಕು ಅಮ್ಮೆನ ಹಮ ಮಿ ಅಂಪೈರುನ್ನ ಆ ಅಂಪೈರುನ್ನ ಏಕ್ ಅಂಪೈರುಂಗೆ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಲೆವೆಲ್ ಆಗಿ ಕಾಂತ ತಜ್ರಿಬಾ ಕುರುಂಗೆ ಇತುರು ಕುರುಂಗೆ ಫುರಿಸತ್ತ ಲಿಬಿಗೆ ಮಿದೆ ಏಗೊತ್ತ ಬಲಾರು ಮಿಕಿ ಹಾ ಮುಹಿಮ ಮುಬಾರತ್ ಗೊತ್ತು ಅದೇ ವರ ಮುಹಿಮ ಮುಬಾರತ್ ಮಿ ಆಮ ಗೊತೆಗ ಅಂಪೈರುನ್ನಗ ಮಾಗಿನ ಮೆಚ್ತಗೆ ಅಗಿದ ರಾಜ್ಯಗ ಲಿಬೆ ಕಾದ ಗೊತೆಗೆ ನೋ ಮೊನನಿಕಿ ಆಮ ಗೊತೆಗ ಹಮ ವರ ಪ್ರೆಷರ್ ಮೆಚ್ತಗೆ ನೋನಿ ಹಮ ವರ ವಿನಿ ಮೆಚ್ತಗ ವೀಮ ಆ ರೆಫ್ರಿ ತಗ ನೋನ ಆ ಅಂಪೈರುನ್ ನಿರ್ಮಕಿ ಹಾ ಫಸೆ ಕಮ ಕಣುವೆ ಎನ್ನವ ಸ್ಕೂಲ್ ಮುಬಾರತಿಗೆ ಆಮ ಗೊತೆಗ ಹಮ ए बेफुल नो सम लिबिගෙන් දා හම වර රණුගේ ෆුර්සතේ ಅದೇ මියදුගේ මෙච්චුගේ සම්මෙන්න ෆෙනිගෙ මිදනී හම පුදේ වරක ටොප් ලෙවල්ගේ ರೆಫ್ರಿ ಕಂ ಕುರುಮುಗ ಹಮ ಆ ಫರ ඇත්ත ಅದೇ ರೆಫ್ರಿ ನಮ ಸಮ ಲಿಬೆ ಹಮ ರණುಗೆ ෆුර්සතේ ಮಿ ಹಮ ಗಿನ ಮೆಚ್ತಕೆಂ ಹಮ ಮಿ ಉಮರು ಫುರನು ಸ್ಕೂಲ್ ಮುಬಾರ ಹಮ ಕೊಲ್ಲಮ ಸ್ಕೂಲ್ ಮುಬಾರತಿಗೆ ಆಮ್ ಗೊತ್ತಿಗೆ ಮಾ ಪ್ರೆಷರ್ ಕೊದ್ದಾನೆ ಮುಬಾರತ್ ಎನ್ನು ಎನ್ನ ಕೊಮ್ಮೆಸವರೆಗೆ ಹಮ ಗಿನ ಮೆಚ್ತಕೆ ವೀಮ ಹಮ ಗಿನ ಮೆಚ್ತಕೆ ಹಮ ಕೊಲ್ಲಂ ಹಮ ಲಿಬೇನೆ ಮನೆಗೆ ರೆಫ್ರಿಂಗೆ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸಸ್ ಇತರು ಕೊಲ್ಲಮ ಲಿಬೆ ರಣ್ಣುಗ ಫುರ್ಸತಗ ವೆಗೆನ್ ದಾಣೆ ಅನೆ ಕೊನ್ ತಜ್ರಿಬಾ ಗುತಂ ಬದಾಯರುಸ್ ಹಮ ಆ ಪ್ರೆಷರ್ ಮೆಚ್ತಕ ನಿಕುಣ್ಣನ್ ತಯ್ಯಾರುವ ಹಮ ರೆಫ್ರಿನ ಅವರ ರಂಗಳು ಫುರ್ಸತೆ ಗೊತ್ತುಗ ಹಮ ಪಾಹ ಕೊಲ್ಲನ್ ಜೇನೆ तिम्मण सेट तैयार मोदी तिम्मण सेट स्टार्ट मी कुरनी मोहिद्दीन स्कूल अरे मोहिद्दीन मी सेट होद मट्टक बेणु वाकम냐 बोडंग हम रिसीव रंगल कुराय बजे ताजुद्दीन हम गीना हम हाई तंकोले पावरफुल सर्विस तके कंट्रोल करवे तो मसके कुराय बजे अरे टीम के हुरिया कुळुन तेरिंगे पोजीशन කොමසරගේ පොසිෂන් චේන්ජස් තකේ මොහිද්දීන් ටීම ෆෙනිජ්ජ මිසෙට් ටීම් නෙගේ ෆුරතම සර්විස් රාල් රිසීව් කොෆ දෙශිමන් අබ්දුස්සමද් කුරියා කොනවාලි අද ද බෙක් ಕೋರ್ಟ್ ಹಮ ಲೈನ್ ಕ್ಯಾರಿಯ ಟೇಪ್ ಕ್ಯಾರಿಯ ಬಾಲ್ ನಿಮಗೆ ದಿಯತಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದನಿ ತಾಜ್ದೀನ್ ಗೆ ಫುರತಮ ಸರ್ವಿಸ್ ಕ್ಯಾಪ್ಟನ್ ಈವಾನ್ ದೇವರ್ನಾಳ ರಿಸೀವ್ ಕೊಫಿ ಅದೇ ಮಿಫಾರು ಅದೇ ರಾಲ್ ಏನ ಬೋಳ ರಿಸೀವ್ ಕೊಲ್ಲಾಫ ದೆಂಗ್ ಬೋಳ ಹೆಂಗ ಕುಳುಂತಿರಿ ಆ ಕುರಿ ಹೊತ್ತಿಗೆ ಏನ ಉಟ್ಟುಂಡು ಹೆಂಕಮು ಯಾ ಕುಳುಂತಿರಿ ಆ ಬೋಳ ರಿಸೀವ್ ಕೊರ ಉಂದವು ಹೇಗೆ ದಿಯದೆ ಏಕೆಂಗ್ ಏಕೆ ಮ್ಯಾರ್ಸ್ಕೋ ಏಕೆ ವಾರನಗಳು ದೆಮ್ಮೆ ಮೊಹಿದ್ದೀನ್ ಮಣ್ಣ ಮಸಕ್ಕೆ ಕೂರ ಏವಹಮ ಏಟೆ ಕೊಲ್ಲೆವೆ ದೋಸ್ එනම සම ෆාහ කොල්ලෙන් ජේ සර්විස් තකුගේ එහි ඊග හම එකනි මෙචුගේ තෆාත අල්මෙන්න ෆෙනිගේ මිදන ආදේ දෙන් එකේ මාර්ස්කෝ එකේ මුහිද්දීන් දේ තාජ්දීන් එකේ
Baru hamala henna mes demme rangala receive ko fidemme bola. Ade defense kurang ulunge tere gabu koreni kulunte gune etuga jehuni kam. Ade nube kuluntere ko demme service negi engam alun service naga referee mi ishara kuren de score eki ade etere අද වර මනමඩුන් දී සර්විස් කොස්සේ සමයි මුද්දින හම කෝට් තිරේ ෆෙනු ජීවන තාලමන ෆෙන්ඩින් එමෙදී tine de mehan score eki Mifars Moiddin kulunterin nabbola receive nu kurebu nirangala boda gabu kureni kulunterin tangole hin avassanikama waran avaha bola react kuratan penigin midani avaha react kuran hadagin ade emme ekashigam wagotuka bola ka touch nu kurave tam penigin midani ade kulunterin ki technically rangalu kulunterin kai be penigin de kulunterin nimmala bola taka service taka badaru sebenge hunaru ebahuri kan en mas tangole avassaru adan kuletan penigin midani Moiddin kulunterin faratum by far wahaka anu dekken कोट तेरेगा बोला फेनु जेहतम फेनिके मिदनी पार बोला बेरम मिदी अदे तीने पाहे मिहार स्को एकी मुहिद्दीन तीने अदे ताजुद्दीन पाहे अदे हाय तीने ताजुद्दीन हाय सर्च नेगुंगे कूरिंग हम कुलुंतेरिंग कोच कार्य हां दा यागिन कोल्ला सर्विस समिदन मी पार से मे रंगला बोल रिसीव नुकोन एन्न मिस बोल हवाद कोल्ला मी पार अदे राल मती गो बोल का अंडा हम यूज कोनन मिनी कुदर का मती का मे ने पता हिसाब गो बोल एने से अंडा हम को बोल रिसीव कुरंग मुद्दा कुलुंते नाम दगु वेके दाने हम एब्बा फार हम कल तंकोले हिंग अवस्वी हम डिसाइड कुरंग ओवरहैंड बोल एतो उन्होंने रिस अंडरहैंड बोल एतो देमे सालमन फेंडिंग में दे एक हाथ फुल सते अदे फाहिंग है ए पॉइंट मुहिद्दीनु अदे कैरी मी कुरी इसको अदे हेन सेट तक आला बयार मी सेट का मुहिद्दीन के कुलुंग रंगलो अदे वार रंगला निम्मा आदा है बोला उमर फातिक हातेफ पाहे स्को एक ही अदे राहुल के सर्विस रिसीव करे को तेनु अने कास्ट्रो के सर्विस मी फारो कोर्टरे वट्टाद मसे पूरी यार सेट बैक कोर्ट होरे फ्रंट कोर्ट वन्न बोले कुलिफिया इति इदि कोल टीम पॉइंट एक तो लिबिगन दान मोए पाहे में आर्स को एक अदे मी पार्स बोल है तेरे कोर्ट तेरे का फेनु मुझे उनी टेप कैरी दिहा एफ पाहे अदे ताजुद्दीन फाड़ी को बोले का दिन में मुहिद्दीन कुलुंतेरी मसे कुरी टाइम आउट मिनेगी मुहिद्दीन के बेंचु देगा रफाहिस को एक हाफ पॉइंट के लीड ताजुद्दीन के कुलुंतेरी हाफ पॉइंट के लीड नगा हम टीम से टुका अरे हम गिना हम पॉइंट ते गलमन फेंडिंग में देना सर्विस हम नगा मंदा ताजुद्दीन बोडो हम कुळु में कुळगे नगा पॉइंट तक वरे गिना राल के सर्विस
මිෆාර සර්විස් රිසීව් කරේ ගොතෙන් නොයි බාර ෆහේ सर्विस ताजुद्दीन हम बेच लीड को टीम के वाइस कैप्टन राहुल के सर्विस मिफार अदे मिफार सर्विस बेरम्मिदी 13 है 13 मिहार स्कोर की मुहिद्दीन है Harus Tajuddin kalau gue boleh ada badal ada Ral Mifabani එනගේ බදල් का जर्सी नंबर 1 अहमद नाइल मोहम्मद ताजुद्दीन टीम के ही मैंने पूरी हा कुलुन तेरिन्ना कोच फुर्सत दी मी में चुका आदमी पहाड़ो Sahwan निम्माद मसे पूरी बॉल है नेटम मेरी अदे फाना रहा है 9 पॉइंट के लीड ताइदरिंग कुंतरिंग इवान बार हमला है नमस्कार रिसीव कॉफी अने काविस अटैक क्रिएट करूं फुर्सत पार पूरी फोन वाली बॉल अदे तेंबे मेरंगला रिसीव एंड नुकुरेवु यानका पॉइंट मिदिबुनी ताजुद्दीन 17 है अदे मुहिद्दीन अनका टाइम मोटे मिनेगी साधार दशक फिर हिम बैग चैंपियन कन ताजुद्दीन होदंग एटी में मिहारो बेणुम वनी अप पॉइंट 11 पॉइंट के लीड का की गई टीम कुड़ उम्मीदरी Mifarus ade atoffa bola fono ale wego tennui ashara hai para fasehe kamaye ku misetu tajuddin kamyab kuram kamyab kurma gatam idan de furtama desetu ka muhiddin orangala kulun faru iwan fono ali bola netam meri अदे हाथिंग अशार बदले मिगन्नन शाइमन अब्दुल समद फैबी एनक बदलगा अली शाहीन आदे कोट तेरे गौरव सर्विस ने की कमा लाइन रेफरी दी नगा होती ताजुद्दीन पॉइंट मिदी बुनी ते नवा रहते अरे ताजुद्दीन सर्विस ने की उमर फातिक देवी हाथे में आर्स को की
ಸಾಧಾರಣಕ್ಕೆ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ M4 ಗದ ಹೊರೆ ನು ಹೆಣ್ಣು ಶುವೆ ಬಾಳ್ಮೆನ ಫಿನಿಗೆ ಮಿದಿಯೇ ಕಿ ಹೆಣ್ಣಮೆ ಸಮ ಇಂಡಿವಿಜುವಲ್ ಹಮ ಕುಳುಂತೆರಿಗೆ ಫರಾತುಂ ಹಮ ಅವರ ರಂಗಳು ಹುಣರ್ತಗೆ ಹಮೆನ ಫೆನಿಗೆ ಹಿಂಗೆ ಟೆಕ್ನಿಕಲಿ ಮೋಳು ಕುಳುಂತಗೆ ಫೆನಿಗೆ ಜಕೋಬಾವ ಜುಮ್ಲ ಗೊತ್ತೆಗ್ ಅಮ್ಮಿ ಮೆಚು ಶುವೆ ಫಾ ಹಾಕೊಲ್ಲಾಣ ಕಂತದ್ದಕ್ಕೆ ಅದೇ ರಂಗಳು ಕುಳುಂತೆರಿಂತಗೆ ಹಮ ಮಿಹಾರ ಸಮ ಎ ಬತ್ತಿಬಿ ಅಲ್ಮ ಫೆನಿಗೆ ಹಿಂಗೆ ಜೇನಂ ಸಮ ಕುರಿಯಂಗ್ ಒತ್ತನುಗ ಹಮ ರಂಗಳು ಕುಳುಂತೆರಿಂತಗೆ ಹಮ ಫೆನ್ನಾಣ ಕಮಗೆ ಉಮ್ಮಿದ ಹಮ ಅಲ್ಮ ಅದಿ ಸಮ ಕುರಂ ಮಿ ಉಂಬಾರತವ तो सण फाकुरिन साधारण धरकी गोली हम इकनी फशा उमर आम गोतेक स्कूल मुबारक फुर्त फिशिक मेन साधारण दशु ಪಾರುನಿಗೆ ಸರ್ವಿಸ್ ವಾರಂ ಮಾತಿ ಯಾರ ರಂಗಳ ದೆಮ್ಮೆ ಓ ಹೆಂಡು ಬೋಳ ರಿಸೀವ್ಸ್ ಕೊ ಅನಕೊಳ ಈವಾನ್ ಬೋಳ ಬೇರ್ವಾಣಕ ದೂಕೊಲ್ಲಿ ಹೆಣ್ಣು ಮಿಸ್ ಎತ್ತೆರೆ ದೆಮ್ಮೆ ಬೋಳ नुए भी में अर्स को है कि मिफ्राह बोला हवा को दी मिफ्राह बार वे टेक एन एस बेर अम्मी दिए मिफ्राह गे टेक मिफार मुद्दीन कुल तेरी रिसीव को ला अनेकास मिफ्राह फोन वाली बोला बेर दिए एन्ना में दे कुल तेरी आतु गज्जे ही वा ಅದನ್ನು ಫಾ ಕೊದ ತಾಜುದ್ದೀನ್ ಟೀಮ್ ಗೆ ಹಮ ಗೀನ ಕುಳುನ್ ತೆರಿಂತಗೆ ಹಮ ಫುದೇರ ಹಮ ಮೋಳು ಹಮ ವರ ಸ್ಕಿಲ್ ರಂಗಳು ಹಮ ಅದೇ ಎ ಕುಳುನ್ ತೆರಿ ನಾ ಇರುಷಾದ್ ದೆ ಮಿಹಿರಿ ಸಮ ತಜ್ಜುಬಾಹುರಿ ದೆ ಕೋಚುನ್ ಚೊಫಾನ್ ನದಿ ಆದಿಲ್ देवान के सर्विस एंड काइस कामयाब में कोरी 22 दी है द कैप्टन ईवान एंड का सर्विस बिना गाड़ी द मिफार सर्विस है 23 पर ईवान सर्विस वर रंगला गेना बाला हम ಬೇಣುವಾ ಕೊಳ ಹಮ ಸರ್ವಿಸ್ ಕೊಲ್ಲಾತಂ ಫೆನಿಗು ವಿಂದನಿ ಎಫ್ಫಾರು ಕಣ ಎಫ್ಫಡಿ ಅಣೆಫ್ಫಾರು ಎಫ್ಫಡಿ ಎಫ್ಫಾರು ಬೆಕ್ಕೋಟ ಕುರಾತಂ ಫೆಣೇರು ಹಮ ಸೀದಾ ಬೆಕ್ಕೋಟುಗೆ ಕಣ ಹಮ ಬೋಳ ಪ್ಲೇಸ್ ಕೊಲ್ಲಾತಂ ಫೆನಿಗೆ ಮಿದನಿ ಹಾರು 11-23 को एकी हिद्दीनु दे में पॉइंट होदा हम इफ्रा फारेना और फॉरवर्ड उनके तेरेगा ಅದು ಬ್ಯಾಕ್ ಕೋರ್ಟ್ ಪ್ಲೇಯರ್ ಆಗು मिफ्रा बैक कोर्ट प्ले है ना पूरी कोर्ट को रे अटैक पूरी तुम फेडी गेम दिए दे मैं हम वेल फोल्ड अदे मोहिद्दीन पॉइंट दी मोती 12-23 मिफ्रा मोहिद्दीन कुळंतरी पूरे फोन वाली बोल बेर अम्मीदी अदे मैच पॉइंट 12 पॉइंट के तफात हैं भाई 12 पॉइंट के तफात का एकीगा मैच पॉइंट हो तुमके फुर्सत ताजदीन अदे मैच पॉइंट मसे के मिकुरान मिफार सर्विसेस है इधर अदे ना मैं मोहिद्दीन कुळंतरी फोन वाली बोल एकीगा अदे माइलो इंटर स्कूल वॉलीबॉल मुबारक साधारण दशक मुरुपरागे फिर हम बैग चैंपियन कंग ताजुद्दीन स्कूल में होदी सीधा थिंग गेम मैच काम आपको मोहिद्दीन स्कूल आवाद को फसे कमाए को सीधा थिंग गेम पुरतम सेट 25 आशार हैं ताजुद्दीन काम आपको रिदेवन सेट 25 16 हैं तिमन सेट 25 13 हैं अदे वारा रंगलु कामयाबे अदे सीधा 3 सेट रंगलु स्कोर इन कायकीगा ताजुद्दीन उम्मी कामयाब पूरी ರಂಗಳು ಕುಳುನ್ ತೆರಿಂತಗೆ ಸಲ್ಮಣ್ಣ ಫೆಣಿಗೆ ಹಿಂಗಾಜೆ ತಾಜುದ್ದೀನ್ ಸ್ಕೂಲು अदे टेक्निकली वारा रंगलु कुळुंतके अद हासको हम सर्विस का वारा सुपीरियर को हम ताजुद्दीन फेनिगे मिदिये मेदु
de mubarak ge final mista madamavis kulene hamama emista vesalmen tv ge belun terina wagutun genes de tamase kuran al mihai samun maido in the school volleyball mubarak ge sadharna shugo murfara ge firihim bag ge final match ade nimalafa pakivelana uriha befunna sara bajeri duahakan ede assalamu alaikum ये नट्टा इधर मगे बची नहीं ah okay